कहाँ हो? ए दे टिफिन ले रख दे। ते कइसे आ गेस हो? आय? ते कइसे आ गेस? कहाँ ले? काम में गे रेहेस का ते तो बूता करे बर? अरे, काम में गे बर गे रेहेंव। तापमान हा 61-62 डिग्री बढ़ गे हे, त का घाम में मैं का भुंजा नी जाहूँ? तोला शरम नहीं लगे? दुनिया के संसार के आदमी मन कमात हे, तेकर बर घाम ह नहीं हे। अब एक तोरे बर घाम हे, 61-62 डिग्री बढ़ गे। हाँ? जांगर चोट्टा, तोला तो सिर्फ बैठे बैठे खाए के आदत होगे, कमाबे त ते तो पतला जाबे, का कर। ते उल्टा सीधा बात मत करे कर। सब झन के छुट्टी होगे, अतिक जन तापमान में कम हे, मैं मर जाहूँ त तोर बने लगही का? देख, देख, भगवान मत, करवाए। मत। जब से आए तब से वो भिखारन बना के रख देस घर दुआर में। त उत्ता दूरा मारथस काबर दावा? तो पूरा मारथस का धस, तो जांगर में आगी लग जाए, बने कमाते से बरसात आते पानी का घर में देख लिया। फालतू, फालतू, फालतू मारा। ऊपर उठ के रांधबो गढ़बो, के बस अब बूता ल करबो। ऐसे एकदम खवा छोड़ के इते आ हमर जिंदगी। बाजी जाओ, फालतू, फालतू। का होगे भाटो? अरे, का होगे? अरे बता ना यार। ए ले यार। बाजी जाओ, फालतू, फालतू। कोन मारिस हे? तोर बहिनी हवा। बहिनी मारिस हे? काबर मारिस हे? काम में नहीं गया आज, कहिके मार दे। अरे यार, बड़ा समस्या हो गई। तहूँ यार, डौका लोग होके मार खा जाता है यार, साला नाक को कटवा रहे डौका जाता है। रफा, रफ, रफा, रफ, तोर बहिनी मार दिस हे, हमला संभले टाइम नहीं दिस हे। अभी का करना हे तेला बता। तिही बता न तो। जो काम में नहीं कर सकस ना। एकदम 61 डिग्री, 62 डिग्री तापमान हे। गारा माटी काम ला ईटा उटा डोहरे नहीं कर सकों, त बड़ा प्रॉब्लम होगे बेचारा। अरे तो ऐसे कर रहा भाटो, का तो हुनर वाले काम जानथस ते? हुनर वाले, हुनर वाले? हुनर, मिस्त्री उस्त्री, मैकेनिक उकेनिक, ऐसे कुछ टाइप के काम ना जानथस? पढ़े बर 10वीं पढ़त रहेंव ना, हाँ। त 2-3 महीना पंखा, कूलर, बिजली उजली काम कुछ कुछ कर लेथों। बस फिर। हाँ? वैसे भी गर्मी के दिन चलत हे। हाँ। गांव में कखरो न कखरो घर के कूलर, पंखा, फ्रिज, अलमारी, दुनिया भर के सामान तो बिगड़बेच करे होही। बनवाही। बनवाहीच। हाँ। त काम करथन ना। हाँ। चल चलथन, उही बहाना महूँ कुछ कमा लूँ यार। लेकिन एकदम फ्रेश नहीं आय, लेकिन हल्का मल्का कर लेथों। अरे, वो तोला पता हे ते फ्रेश नहीं कर सकस। हाँ। तोला पता हे फ्रेश नहीं कर सकस। हाँ। वो मोला थोड़ी पता कि ते फ्रेश नहीं कर सकस। ऐसे क्या? हाँ। फिर सुन ना यार, हाँ। ये दुकान उकान तो नहीं हे डहान, कोन कर बनाबो? आइडिया मोर कन हे। का आइडिया हे? पक्का? पक्का। चल धर फिर झोला ल, पाना पेंची सब होथे का सामान धर। हाँ, हाँ, मैं तो तुरंत घर ले लेके आ। जल्दी से लेके आ। हाँ। कहाँ जाथस रे? काम में जाथन, काम में। काम में जाथस? हाँ। सही भाई। हाँ। तै के झन रे? भाटो भी हे। हे भगवान, सुनिस, अइस कुछ कुछ दिमाग नहीं सकत, बुद्धि हे, कमाए बर जावत हे। ओही पहिली चल देती त काबर दू चार झापड़ जो खाइस हे तेला खातिस। हैं? बिना मार खाए वाला तो दिमागेच नहीं आय भाई। चल बने कमान दे, चल महुआ बूता ल कर लेथन। ये दे। ये सब सामान ला ला। सामान ला ला। पाना पेंचिस। पाना पेंचिस, ड्रिल व्रिल करे के सब मशीन हे पूरा। हाँ, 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 हो, हाँ। चल तब फिर। चल, चलबो। चल, चालू कर ना, हांका परे ले तू। हांका पारबो यार। तब कैसे होही यार? त ग्राहक मन आही। ग्राहक मन त एक जगह दुकान लगा के बैठ जा, मैं यहाँ पारा बस्ती में हांका पार के आत हूँ। उसने नहीं। हाँ। हांका पार पार चलथन। हाँ। जेखर घर बिगड़े, तेखर घर बना दो। ऐसे का? हाँ। हांका पारो? हाँ, पार। पुराना टीना, लोहा, प्लास्टिक बनवा डारो। कबाड़ी वाला थोड़ी ना हमन। Sorry, sorry. पुराना टीना लोहा नहीं भाई। हाँ। कूलर, पंखा, टीवी, फ्रिज, अलमारी बनवाने वाला। ऐसे कहा? हाँ। हाँ, ले। चल। हाँ, चल। फ्रिज, कूलर, अलमारी, फ्रिज, कूलर। का के भाई? फ्रिज, फ्रिज, कूलर, अलमारी, टीवी, टीवी, मोटर, मोटर, पानी पंप, अइसे बोलना है ना? अइसे बोलना है। बनवा डालो कि कहूँ। हाँ। नहीं बे, सुन ना, मैं नाम ला लूँ अउ बनवा डालो कि नहीं ते ऊंचा वार्ड में। ले चल, ठीक है। गला बैठ गया केन भाई। हाँ, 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 ठीक, चल शुरू करो। चल, शुरू करो। पंखा, टीवी, कूलर, अलमारी, पानी मोटर बनवाने वाला। पंखा, टीवी, कूलर, फ्रिज, मोटर, पानी पंप बनवाने वाला। बनवाने वाला हो का? बनवाने वाला कर सके? एक जगह नहीं चिल्लाना है भाई, चलते चलते चिल्लाना है। आगे चल ना बे, हाँ, चल। आगे ढंग कोई। पंखा, कूलर, टीवी, अलमारी, मोटर पंप बनवा डालो। कूलर वूलर बना रहे थे? हाँ, ओकरे मैकेनिक का नाम है ना जी? मैकेनिक का नाम? मैकेनिक का। बने बना रहे थे ना? हाँ, बढ़िया बना दे। अब दूसर जगह नहीं लग, तुरंत ही बनवा। नहीं, चल ना, चल ना, दिखाए लगही ना पहले। चल, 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 चल। यही कूलर है भैया। यही कूलर है? यही कूलर है। दे, पेंसिल दे रे। उमर हो गया लगा थे कूलर के। अरे दे ना, ओकर से हम लगा के चेक करे के लगा। ए, कैसे चेक कर रहा है? हैं? मिस्त्री ते आते मैं हो। ये बात तो समझता है। तू पकड़ा भाटो। हैं? नहीं, रुको। सुन ना, एकर मोटर में प्रॉब्लम है। निकाल तो मोटर ला, मोटर निकालो। मोटर ला निकाल। खोल तो। जल्दी खोल, जल्दी खोल। बढ़िया बना, हाँ। कुछ धराई? माँ कसम भैया, इसमें प्रॉब्लम। बीच में प्रॉब्लम है। हाँ। एमा प्रॉब्लम है, कहा थे? यही प्रॉब्लम तो मैं जाना था, 2 महीना में जाना था, चलबे नहीं करत हे मोटर हा तो। बनौनी है लगभग 1000 रुपया लग जी ना भाटो। 1000 रुपया। 1000 रुपया। 1000 रुपया लगी। हाँ, अच्छा से बना के दे, 1200 दे। 1200 देबे ना? हाँ, चल ठीक है। ये है चलत नहीं कहा थे। हाँ। एला चलाना है। ये अगर चलही तो पैसा दे, हाँ। हाँ। नहीं तो मैं 1 रुपया नहीं। हाँ। एडवांस दे थन कहा था, 500। एडवांस 500 रुपये दे 500 रुपये लगी भाई। एक मिनट, चला के दिखाओ। गड़बड़ नहीं, बनवाना है तो बनवाओ, हम चला के दिखाना जरूरी है। हम चला, तो पैसा तू दे लगी ना। ऐसे कैसे पैसा देना भाई? तो सामान वामान सामान ले भैया। चलिए है यार। ए, चल, 500। हो गए? हाँ, हो गए। एला चला है। चल जाही ता 500 अउ देबे। हाँ। है नहीं? चल तो कर लेते हैं। चल ले, चला देता। ये कति लेगा था? नहीं, चलाए लगी ना। लगी जी। ये ले चलाना है, चलाए बोले, हाँ? हाँ। चल जाही। हट, हट, हट। हाँ, ये तो देखा था ना। हाँ। चल, चला तो रे। चल बे, एक बार और पूछ ले भैया। नहीं चला थे ना, मोटर हाँ। अरे नहीं चलता है, तुम्हारे पकड़ के ला, का पकड़ के ला। चल देखा तो, चल। ओ दे, बने चला ना बे। ओ दे, चलत हो। कोई चलाइएगा? ए, नहीं चलत भाई, तुमन दे दे। ओ दे। यार, ये मोटर में बनवा के अरे, हरामखोर, ते का के है, मोटर है नहीं चलत। मोटर नहीं चलत कहीं। मोटर है नहीं चलत। हाँ, तो नहीं चलत कहीं। अब अभी चलिस ते नहीं चलिस। कहाँ चलत है? ए, दे, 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 चलत है, दे। चलत, अरे, पैसा दे, पैसा, पैसा दे, 500, पैसा, 500 निकाल, 500 निकाल। भाई, 500 निकाल। 500 दे, हाँ, 500 दे, 500 दे, साले, कैसे करते हैं यार? हमारे पर ओली पैसा हमारे यार, बड़े तेज में काला यार, दे 500 रुपया दे। अरे ले, बड़े चीज में काला दे जी। ए रे, हाँ? ओकर कूलर के बॉडी उठा, लोहा टीना में बेच। हाँ। अरे ऐसे कैसे कहीं बेचे? ला, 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 ला। अरे ऐसा मत कर लगा, ऐसा मत कर लगा। चल उठा रे, चल उठा। अरे ऐसा मत कर लगा, ऐसा मत कर लगा। हम दे दूँ, चल रे। देखे भाटो, हाँ? अतका टैलेंट के तो का खबर, देहे दुकान में काम करते हैं, ईंटा भट्ठा वाले में। इतना बड़े हुनर यार, 1 घंटा नहीं लगे, 10 मिनट में 1000 रुपया कमा ले। अब कौन जाने दू चार गांव कोई घूम जाबो नहीं, तो हम ही मन हम करोड़पति लखपति कैसे लगत है। हाँ। चल अब ये मोहल्ला हो गए, ये मोहल्ला में चिल्ला लेता है। अरे चल चिल्ला। ले चिल्ला। पंखा, टीवी, कूलर, फ्रिज, अलमारी, मोटर पंप बनवा डालो। और साथ में एसी घलो है। Motor pump. ये बनइया, ये बनइया नहीं कहा, कूलर पंखा बनइया करके। कूलर पंखा बना होगा। हाँ, हाँ। मार देस बे। अई, तुमन बनइया हो त बिगड़इया हो गा। अभी तुमन बोले बिगाड़ दे। हाँ, जोड़इया नो। जोड़इया। अच्छा, सुन ना, मैं अइसे कहत रहेंव, हमर घर के पंखा बिगड़ गे गा, अउ बना देते हो। हाँ, बना देबो, चलो। हाँ, ले आओ, ले, चलो, आओ। ले। आ, ये दे। कहाँ है? ये दे। ये दे, दे, दे। अच्छा, यही पंखा है? हाँ। अच्छा। हाँ, देख तो डरे हन, 300 रुपया लगही। आय? 300 रुपया लगही, बना देबो। अई, बिना चेक करे 300 रुपया लगही? अरे, हमन ला मालूम है ना, का चीज प्रॉब्लम है कर। 300 रुपया लगही भाई, अब कहो तो बनाबो, नहीं ते हम दूसरा ढंग जाबो। फ्री में बन जाए। हाँ, चुप रह। नहीं, नहीं, नहीं। कहीं किहिस का? नहीं, बना दे, बना दे, किहिस हे। एको कन कम नहीं होय? नहीं होय, 300 रुपया लगही भाई। गर्मी हे कि बना लेथन। वायर ले निकाल, वायर ले निकाल, वायर ले निकाल। बड़े बनाओ, बड़े जाना चाहिए। नहीं, नहीं, तो ओकर टेंशन नहीं, वायर ले निकाल। अरे, धारी भी ना? हाँ, हाँ। मैं चेक करत हूँ। सुन ना, देखबे मला, ठीक है, दोनों झन ला, अउ पंखा बने बनवाबे। हाँ, ठीक है, माँ, ठीक है। मैं कना हो, साग वाले चिल्लात हे। हाँ। धारी भी रे? हाँ। हाँ। ये करंट है इसमें? नहीं है। रहा, रहा। साले यार, ये तो बोर्ड सही है। अरे यार, बटन ला चपके नहीं हो रे। ए, ऐसे करे रे। ये बुला दी तो मम्मी, अच्छा मौका। अरे साले, कोई डहन तो बाजता बाजता डीजे वीजे कोई डहन नहीं बजाते। ये मन काबर डांस करत हे रे? रहा तो डांस नहीं कर मन कर। अरे, अरे। चेक करन दे। अरे, ये तो कैसे हो गई? भाटो, ए भाटो, हमन जियत हन धन मर गेन भाटो? हे बेटी मोर, हे दाई, बेटी मोर, ए मोर बेटी, हे दाई, मोर बेटी, ये दे। हे बेटी, मोर बेटी, ते कैसे करत हे सो? अम्मा, वो बुलाइस हे, वो बुलाइस हे बोल के मैं चले गए। मैडम, ए मैडम। काय ना? ये तो घर के वायरिंग शॉर्ट हे वो। अरे, वायरिंग शॉर्ट नहीं है का? तुम सत्ता हो। बनावा, घर बनावा। उठा दे, सारा उठा दे। बनावा, बनावा, अब कैसे करबो? चल बनाबो का? बनाबो जी, भाटो, लेकिन सुन ना। हाँ। एक टूरी पर मोर दिल आ गे। त कैसे करबो? अब त कैसे करके मोर बात ल बनवा। एक मौका दे तो। एक मौका दे दे। त सुना त। हाँ। टूरी पर तो दिल लग गए ना, हाँ। त मैं लाइट ला गोल कर देता हूँ। एक नंबर। काम बन जाए ना? हाँ। जल्दी से कोशिश कर। जल्दी से, हाँ। जाना भी है। हाँ। चल ठीक है। हाँ। मैं लाइट ला गोल करत हूँ ना। ए मैडम, वो का है ना, जो बोर्ड है ना, हाँ। ओला चेक करना पड़ही। हाँ। देख लेबे, हिसाब से करबे ते। हाँ, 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 ठीक, हाँ। ठीक है मैडम। ले अम्मा, मैं ठीक हूँ, मैं हाँ। ले बेटी। अरे, ते जल्दी बना ना बा। हाँ, बना दूँ। कमड़ाऊ होगे जी, चिमनी पूत। अरे, जल्दी बना ना बा। लाइट कैसे बंद कर दे रे? बस हो जाए, चालू हो जाए, चालू। कर दे, कर चालू। हाँ। तब कुलू गंधार हो गए हैं। अरे, तुम कैसे कर रहा? अरे, ये रोहा ना, ये लाइट बंद है। ये रोहा ना। ए, सुन ना बे सारा। हाँ। ले देख, बच गेन भाई आज। हाँ। लेना देना पड़ गे रहेन। मारिस तो परिस का एक आध हाथ, मोला दुए हाथ परिस। मोटल्ली कतका मारिस भाटो तोला। सुन ना, घर में जाके ये सब बात ला तोर बहिनी कर झन बताबे। हाँ, हाँ, नहीं बता। मार खाहन डौकी खात में। बेइज्जती लगही बे। ले चल धंधा चालू कर। चल, चल, हाँ। चिल्लाओ फिर। चिल्लात हूँ मैं। पंखा, टीवी, कूलर, अलमारी, एसी बनवा डाला। पंखा, टीवी, कूलर, फ्रिज, अलमारी। बस, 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 बस। हाँ। मोला टीवी बनवाना हे। हाँ, बनवा देबो। बनवा दे ना। अच्छा बनाने वाला ना। हाँ, हाँ। गलत तो फिर ठीक नहीं होही। नहीं, नहीं, नहीं। हाँ। नहीं, नहीं, मैं तोला जहाँ से पूरा गांव भर में ना, हाँ, हाँ। पूरा गांव भर में हमर मन के नाम पूछ ले, विश्व नाम रिकॉर्ड बता, बता का। अरे, तो सच में तो कहा ले, चल, चल, वो चल। टीवी बन जी ना। हाँ, चल, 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 ले, चल, चल। हाँ। चलाना है ना? हाँ, चलाना है। हाँ। एक ही देखा, एक दिखत हे तो रहे दे, दू आँखी देखा, दे, दे, दे। हाँ। अरे, वो चीज देखना भाई, ये टीवी है ना, कुछ भी करके तुमने चलाना है। ऐसे का? हाँ। दे, पाना पेंचिस ले दे, बैठ जा। हाँ, हाँ, मैं बैठा हूँ। सुन ना बे। काय? ए, टीवी चलत नहीं रहिस नी। हाँ। ए, अब उड़ात हे। उड़ात हे। हाँ, उड़ा दे। हाँ। उड़ा दे। 500 रुपये। ए, 500 रुपये। हाँ, 500 लगी। हाँ। हाँ, हाँ, 500 जी। हाँ, 500। हाँ, हाँ, देखा। साले वो टीवी ला। क्या यार भाटो? हाँ। तें काहत रहे तो सब बनाय बर आथे कहिके। आत रहिस गा। पहले आत रहिस, कुछ कुछ सीखे रहे हम। तैं तो सबके गत मार दे, ओहर घर के टीवी उड़ा गे, तुहर घर के लाइट उड़ा गे, त करंट में चिपक गे, मार खा गे जगह जगह। ए काम हमर बस के बात नो हे दादा। हमर बस के बात नो हे भाई, बेइज्जती के सिवाय कुछ नहीं हे। तेकर ले हमर ईंटा गारा वाले, कुली कबाड़ी वाले काम ह बने रहे। ये पाना पेंचिस ले रख, कल से अपन काम धंधा में निकलबो, चल रे। ले चल।